हरदी के माहौल बा कहे के बा कि बाबा हो अपन बाबा धन रउआ बनी जी कि पापा हो अपन पापा धन रउआ बनी जी पापा हो अपन पापा धन रउआ बनी जी चाचा हो अपन चाचा धन रउआ बनी जी चाचा हो अपन चाचा धन रउआ बनी जी कहिया के धीरे पारंपरिक गीत के एक एक गीतिया के लोग बहुत तरह के गावेला तो हम कहानी है कि पापा हो कौन पापा धन रउआ बानी जी कहिया के हरदी से चल रउआ बानी जी तो केहू जतन कहेला केहू से चल कहेला एक बात कहे के बा ना तनिया से धीरे सीधी कह तरी हमरा भोजपुरी समझ में ना आवेला हई औरंगाबाद से कुछ कुछ बात का मतलब समझ में नहीं आता। आई बड़ू इंग्लैंड से हमरो ना समझ में आवत रहे आ गया ना आपको उम्र के हिसाब धीरे धीरे हम समझा दे तारा के हमारा संगे खाली रहे के बा और भोजपुरी ना है इंडस्ट्री में भी बहुत कुछ सिखा दे अब हे जवा के इंडस्ट्री के लोग कैसन बा आ के बा अपन के हा गैर के हो ए जवा अपन नहीं के समझी त गैरे अपन बा ना तो केहू अपन नहीं खे सब स्वार्थ के लोग बा मतलबी से जुड़ल रहेला अच्छा हमारे तनी से एंकर प्रशांत गिरी डिस्टर्ब बने लड़का के मम्मी पैसा दिली हमरा कान में कहत रही कि लड़की के मम्मी पैसा दिली हाँ तो जाए दी डिस्टर्ब बने हम नहीं के डिस्टर्ब तो सुन हम जान तनी घाम लागत पियास लागत तनी से पानी के बोतल पहुंचा दे जरूर सब जे जाके करता धरता बा भोला बाबा एंटरटेनमेंट प्राइवेट लिमिटेड कंपनी हां कहला कि कोनो जरूरत नहीं ऐसे ही रोड पर प्रचार हो जाते देखो तेरा गाड़ी पर कितना बड़ा बैनर लगल बा कहे के बा कौन कि कहिया के हरदी जतन कइले बानी जी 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 कहिया के हरदी जतन कइले बानी जी
टारगेट करत हरु हेमा दीदी जोन बात बा माइक में कहो हम ईमानदारी बताओ तेरे माइक में हर बात चुप अपना रह। घर के ना कहो तारा के आरती उतार के बुलाई आपकी जगह कोई और कलाकार रहे अब अलग बात कि भोला बाबा के एंटरटेनमेंट का कहल जाला बैनर तले आई बड़ू तो तू साफा भोला बाबा के पार्वती जी बन गई बड़ू बोला बाबा ये ऑफर ए भोला बाबा सुनी कि जैसन मर्द खोजबू हेलो हेलो हम वैसन वैसन देव अभी तो हमारा नाम वायरल चलते इसलिए बोल देते हैं। तारा के नहीं हाँ अभी तुम हमारी छोटी बहन हो तुमको क्यों बोलेंगे हम भोला का पर्वती था ना अरे कि दीदिया रे दीदिया जी जे पवन डोले कि सब कर जी जाई सुन वै सुन मोर बाटी सेंड हो जी जे पवन डोले ई दूसर का प्रोग्राम में ही गईले बढ़िया सही में हमरा डर हो गई बा हाँ ऐसा हो रहा है। बुचिया सब करिया ही मत करिया त हमर दुनिया उजड़ जाए एगो उहे आसारा बाणे हमार अब हाँ पता चली कि सिवान से उठाइली दिल्ली ले गेली दिल्ली से लेकर औरंगाबाद पता चले कि तिजोरी में ताला मारल बा तो मुर्दे लेके भाग गए कह लजाए के नहीं कहे के बा अच्छा ठीक कहते हैं कहिए यही कहेंगे लेकिन आप हाँ कहिए हमारा भी सुनने के लिए तैयार है ठीक ठीक कि सब कर जी जाहि सुन वै सुन मोर बाटी सेंड हो जी जे पामन बडोले दीदिया रे दीदिया जी जे पामन बडोले दीदिया रे दीदिया जी जे पामन सब कर जी जाहि सुन वै सुन मोर बाटी सेंड हो जी जे पामन बडोले सब कर जी जाहि सुन वै सुन मोर बाटी सेंड हो जी जे पामन बडोले दीदिया रे दीदिया जी जे पामन बडोले दीदिया रे दीदिया जी जे पामन बडोले रुक जाई कहली है कर उत्तर हम दे दे कि काहे कांचे मुरैया रसदार लौकता लेकिन सुनी कि कहली है कि जीजे पर मनवा डोलो तो भैया आपकी आज हल्दी है आपकी आज हल्दी आप बड़े हैं इसीलिए हम नाम नहीं ले रहे हैं नमो बा तो बहुत बड़ बा ठीक बा कहे के बा कि ई ऐसी सीधी गईली है त का लेकिन रौरा समझी कि राउर साली कहत रे कि जी जे पो मनवा डोले और दीदिया रे दीदिया जी जे पो मनवा डोले दीदिया रे दीदिया जी साहब देखी ज्ञानेश्वर भैया के धर्म पत्नी जी के रिप्लाई बा कि काहे काचे मुरैया रसदार लौकता कि काहे काचे मुरैया रसदार लौकता मांगा जरनी तोरा हमारे भतार लौकता ओ मांगा जरनी तोरा हमारे भतार लौकता हितई में आई के हिलावो तार झोला हितई में आई के हिलावो तार झोला हिलावो तार झोला ए पागल सुना बहिनी हो गईली बम गोला जीजा जी के बहिनी हो गईली हमरा तो बियाहे ना कोई चाहत रहे रुक जा हमरा तो बियाहे ना कोई चाहत रहे बेचारा हमर मर्द ए जवान नहीं खा ना भी नहीं खा ना फिर भी जीजा जी को मनवा डोले जीजा जी के बहिनी हो गईली बम गोला अच्छा तो हम लोग छोटी बहन है तो आपका शादी ना का ना इंतजार बिल्कुल अरे तो हमारा का कहेगा कह सकता रू कोनो बात नहीं के लेकिन अब आवल जितनी सब भैया पर ठीक बा सीधी तोहरो पर हम आई आवे द टाइम कि जीव के कालू भैली
ब्याही जननवा हो कि जीव के काल भैली ब्याही जननवा हो जमनवा राम उल्टा हो गए हो जीव के काल भैली ब्याही जननवा हो जमनवा राम उल्टा हो गए। ब्याही जननवा जमानवा रमा उल्टा हो गई जमाना तो उल्टा हो गई बा। पहले ब्याह शादी में न्योता जात रहे कि फलना की यहाँ फलना सिंह की यहाँ चाहे फलना यादव की यहाँ हई चीज बा हऊ चीज बा चाहे फलना पाने की यहाँ तो पूरा भर घर उठ के जात रहे खाए। अब कार्ड जब जाला तो भाग पहले दिल से लोग न्योता हकारी करत रहे अब लोग दिमाग से करेला। तो पहले के जमाना में अब के जमाना में बहुत ही अंतर आ गई बा। और देखी बियाह होता लड़का लड़की के भैया के बियाह ठीक भइल हुई तो भैया को खुशी भइल हुई कि भाई अब हमारे बियाह होता। जेकरा से भइल बा उनका तो बताओ ही कि नहीं उनका तो ढेर खुशी भइल हुई। तो उहे कहत तरी जब से गवानवा के दिनवा धराए से गवानवा के दिनवा धराए रतियों न नींद आवे मने अगराए जब से गवानवा के दिनवा धराए रतियों न नींद आवे मने अगराए। कि कितना और देखिए चलिए ढेर हम देखे बोल देले बनी जा और कहे के बाद कि चलले महादेव गौरा बियाहन आ कइले ले अनुपसी देखिए जब शंकर जी बियाह करे जाते रहे तो गांव के लोग कहता उहे बहन चाची लोग गावत लोग कहता लोग। अब के जमाना में लड़का लोग फेशियल करावता मेकअप करा के बारात में जाता है ना भैया। लेकिन पहले के जमाना में जब शंकर जी रहन तो शंकर जी मेकअप उकअप के ना गई रहे उनकर एगो अलगे रूप रंग रहे। और बियाह जब होला तो अगुवाई से होला चाची अगुवाई समझता नहीं अगुआ लोग के। तो देखिए जब शंकर जी के बियाह होत रहे और जब बारात लेके घरे गई नहीं पार्वती जी की माता जी गाड़ी गावत रही अगुआ लोग कैसन दामाद हमार खोज दिले वालो इतना सुंदर हमार बेटी बियाह कहत लोग कि मुहवा से आवता गाड़ी नारद कहे कैला गदारी हो
और देखी कहा तारी कि मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो कोइला कतारी हो भैया कोइला कतारी हो भैया मुहवा से आवता तारी नारद काहे कोइला कतारी हो मुहवा से आवता तारी नारद काहे कोइला कतारी हो बात सही बा ई गानवा एकदम सही में सेट करता मुंह पगलो कहेला कि हाँ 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 अब बाद में ऐसा पलटी मारेला लोग कि अगला के हालत खराब हो जाला लेकिन बाद में मैनेज हो जाला कहे के बाद हो तुम तो हो धोखेबाज हो वादा करके भूल जाती हो तुम तो हो धोखेबाज हो वादा करके भूल जाती हो रोज रोज तुम सनम ऐसा करोगी रोज रोज तुम सनम ऐसा करोगी हम तो रुक जाएंगे तो हाथ मलोगी तो बड़ी चालाक हो मुस्कुरा के दिल जलाती हो तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो मुहब्बत से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो मुहब्बत से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो। और देखिए पार्वती जी के माता जी कहत रही कौना भाव में कि बूढ़ा बाबा के पकड़ पकड़ दाढ़ी पकड़ दाढ़ी पकड़ दाढ़ी कि बूढ़ा बाबा के पकड़ पकड़ दाढ़ी पकड़ दाढ़ी पकड़ दाढ़ी मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो हम मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो मुहवा से आवता तारी ना रात का कोइला कतारी हो। बहुत सुंदर अगुआ लोग ऐसे ही करी आवे के बाद आ देखी बाराती लोग की तरफ से तो हमनी के बनी जाओ लेकिन घराती लोग की तरफ से अच्छा भैया ये बताइए लड़की वाले लोग आ रहे हैं क्या नहीं ना आएंगे तू है नहीं आवा ना तू है नहीं आवा तू है नहीं आवा आप क्या लगते हैं लड़का के चाचा लगते हैं अच्छा तो मामी को गाली देना है हाँ हाँ ठीक है आप हम ही को दे रहे हैं समझिए भैया किसकी कौन चाचा अवधेश चाचा अच्छा अच्छा चाचा जी की तरफ से बहुत बहुत प्यार आशीर्वाद बा और कहे मोनी नाम है के हम मोनी जी भाई कहाँ है मोनी जी हाजिरी लगाइए सामने मंच के सामने आकर कहाँ हैं आप देखिए चाचा जी कहाँ गई निरोगा नाम बता के मरते भागल जला है नहीं आई नाम कहाँ रहो है नहीं आई
लाल बच्चन नाम हो कि पारस नाम हो? आई है ने नहीं तो कुछो नाम था करोगे के करिया दे कब होई जंतर सीधी तू हमारा संगे गावे आई बड़ू ठीक बा आई बड़ू बढ़िया बा लेकिन कहे के बा अब तू धोखा मत करिया हमारा संगे काहे कि बहुत लोग आवेला और हेमा पांडे के नाम लिख के अपना नाम पर आगे बढ़ जाला बढ़ला के बाद में हेमा पांडे तू अपन देखब का होई हम तो आगे निकल गईनी ठीक है तो दीदी तू गद्दारी मत करी हो हम समझ रहे हैं आप 2 in 1 प्यार मोहब्बत होखे या भाई बहन होखे या कुछ होखे तो देखिए एगो प्यार मोहब्बत तो खूब बढ़िया लाइन बा कि अपने आदतिया हमें लगाई के देखिए प्यार मोहब्बत एगो उहे ना होला बॉयफ्रेंड ना गर्लफ्रेंड वाला माइयो बाबू वाला प्यार होला भाइयों बहन वाला प्यार होला कहे के बा कि अपने आदतिया हमें लगाई के अपने आदतिया हमें लगाई के अते तो बदल गई तोरा माई और ये बात सही है भैया आज के जमाना में राउरो देह पर वर्दी पड़ल बा भैया तब मेहनते से ना ना हंसी के नहीं थे और आज हेमा पांडे मंच पे बढ़िया से छोड़ी रहुआ के नहीं कह चाची जी के कहत तनी आज सांसद बनल बनी तब मेहनते से बनल बनी बिना ऐसे मेहनत के कुछ नहीं थे लेकिन हेमा पांडे आज जे खड़ा बड़ी तब मेहनत से ही बड़ी और बहुत लोग के खाड़ो कैले बड़ी कहला के जरूरत नहीं के सब पब्लिक सब जानता कहल जरा न हिंदी में कि पब्लिक है भाई सब जानती है तो उहे बात बा और कहे के बा अगला के ही लागत रहे कि हम अकेले कार्यक्रम ना दे पाई मेरे भाई तहार भूल बा हेमा पांडे 4 घंटा ना 5 घंटा अकेले गा दिए तू अपन सोचा स्टूडियो में तो लोग ऑटो ट्यून लगा के गा देवेला लेकिन मंच पर अगर 4 घंटा दे दे तो हम मान जाए है ना और कहे के बा कि अपने आदतिया हमें लगाई अपने आदतिया हमें लगाई अते तो बदल गई तोरा माई अपने आदतिया हमें लगाई बहुत सुंदर साउंड सिस्टम बहुत बढ़िया बा भैया भगवान तारे को ऐसा ही बनौले रखस हमार हम पंडित जी हैं भैया तो हमारा आशीर्वाद बा बियाह हो गई बता आई दे दे बियाह के नाम पे ले जाता रे भइल बा कि ना अभी नहीं के भाई जाति जहिया होई ओ दिन भगवान जुड़वा लइका दी है चाहे लइकी ठीक बा जहिया दिए ओ दिन हमारा नंबर पर तनी फोन कर ले कि हेमा दीदी हमर जुड़वा लइका चाहे लइकी भइल बा और देखी कहे के बा आंटी जी बेटा के बियाह करत है ठीक बा खूब खुशी होत होई और देखी भैया बहन बाड़ी रहू कहाँ बोलो अच्छा एक ही और भी बहन होगी ना अच्छा हम ही नहीं न कह सक लड़की वाला रही तो कहते अच्छा आ रही है लोग तो देखिए कहल जला जब लड़का बियाह करके घरे आवेला तो माई बहन इहे निहारे ला लोग लड़कवा के की का मिलल बा हमार बबुआ के जब ना मिलल रहेला तो समधिन के गरी आवेला लोग कि कैसन भिखार घर में हम अपन बेटा के बियाह कर देली
कुछ ना दिल तो देखिए कैसे कहता लो कि ये जी के सिरवनिया पहन के अब भैया हमारे अइले हो प्रसाद के संगे संगे तू डिस्टर्ब बड़ा हम कनिए जब लाइव आइल बड़ा तो भैया देने वीडियो दिखावे के ठीक बा कि ये जी के सिरवनिया पहन के अब भैया हमारे अइले हो आ काहे के समधिनिया छिना गाय की पानी पी रख दीजिए उधर में भैया पीना होगा हम ले लेंगे आ कहेगा गर्मी बहुत पड़ता है इसे कि काहे के समधिनिया खिलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खिलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खिलड़ी एज के सिरवनिया पहन के एज के सिरवनिया पहन के बाबू हमारे अइले हो काहे के समधिनिया खिलड़ी काहे के समधिनिया खिलड़ी धीरे धीरे रउआ सब हो जावा मत बैठी जा अंदर आ जी जगह बा बहुत जगह बा अंदर में आ जाए और कहे के बा आ काहे के समधिनिया छिनड़ी काहे के समधिनिया छिनड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया छिनड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया आगे माई हरती हरदिया तुम पारना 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 आगे माई कोने बाबा हरती चढ़ावे आगे माई कोने बाबा हरती चढ़ावे आगे माई हरती हरदिया तुम पारना आगे माई हरती हरदिया तुम पारना बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खिलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खिलड़ी और देखिए एगो कहे के बा कि फर गईले निमिया अब लर गईले डढ़िया से ना भोला बाबा जान तनी घूंघट रखले बनी त लागत हम सिवाने में प्रोग्राम करत हनी काहे कि ससुराल हम सिवाने पड़ेला आई घाम जवन कइले बा जाय दी एकर बदला रउआ से लियाई लेकिन अभी ना कहे के बा कि फर गईले निमिया ओ लर गईले डढ़िया से ना फर गईले निमिया ओ लर गईले डढ़िया से ना फर गईले निमिया ओ लर गईले डढ़िया से ना मैया रानी अंगनवा में ओ मैया रानी अंगनवा में ना फर गईले निमिया ओ लर गईले डढ़िया से ना फर गईले निमिया ओ लर गईले डढ़िया से ना देवी मैया अंगनवा में ना
कहतिया कि माँ जी जब माता रानी हमारा घरे आई हैं तो हम अपना आप से और अपन पति देव से बाल बच्चा से ऐसे ही सेवा सत्कार माता रानी के करब। देखी कौना भाव में कहतिया कि जब हम जनती मैया रानी आई है अंगनवा में, जब हम जनती मैया रानी आई है अंगनवा में, जब हम जनती देवी मैया आई है अंगनवा में, अंगनवा में जालवा हम चढ़ती, जालवा हम चढ़ती अंगनवा में। थोड़ा सा धीरे मॉनिटर में नहीं सुना, साउंड वाले भैया सामने मॉनिटर में दीजिए आवाज, हमारे म्यूजिशियन को नहीं सुनाई दे रहा। हेलो हेलो सुना था, सुना था। और देखिए कहतरी कि अपने तला